रहो घर में बहुत लड़ाई झगड़ा बा, बहुत ज़्यादा लफड़ा होता रहो घर में। वो क्या होता रहो सोचो तो कि उनका में गलती बा, वो सोचते उनका में गलती बा, वो सोचते उनका में गलती बा। गलती के क्रम बा, सोची गलती के क्रम बा। हर इंसान बुरा वाला, हर इंसान अच्छा वाला। वो लोग भी अच्छा बा, वो भी अच्छा बनी, वो भी बुरा बनी, वो बुरा बने। तो ये होत क्या बा, सोची क्या होता, दिमाग लगाई क्या होता। सबसे पहला नंबर रउआ केहू के घरे आइल गइल बंद करी। सबसे पहला नंबर खुद से शुरुआत करी, खुद से। केहू के घर गइला आइला की जरूरत नहीं है। अब दूसरा नंबर में केहू भी रउआ घर में आवता फालतू में, तो उनका मना करे, बोली कि भाई साहब रउआ से हमारे हाथ जोड़ के विनती बा कि रउआ हमारा घरे उतने आई जितना जरूरत बा। कौन सन चीज लेवे आ सकता है, कौन सन इमरजेंसी बात होकर वो कहे आ सकता है, लेकिन फालतू में हमारे घर अला के कोनो जरूरत नहीं। रउआ से हम हाथ जोड़ते हैं, हाथ जोड़ के विनती करते हैं। सेम होते रहे रउआ के भी केहू के घर गइला की जरूरत नहीं है। हाँ, कोनो सन इमरजेंसी बा, कोनो सन जरूरत बा तो जाई, जरूर जाई, जैसे कि जाही के पड़ी। तो ओकर सिर्फ वो लड़ाई के कम करेगा, सिर्फ ये एगो तरीका बा कि रउआ ना केहू के घर आई न जाई, ना केहू के आवे दी न। ये एगो तरीका बा अपना घर में के लड़ाई कम करेगी। खत्म ना होई, कम हो जाई, बहुत कम हो जाई। 1 रुपये में 12 आना कम हो जाई। आई होप कि रउआ की बात अच्छा लगल होई। जेकर नेचर जैसन बा ओकरा खातिर दुनिया वैसन के बा।